बाजा ह बंद नहीं होय, पहिली ले बइठ देथे डोकरा। मैं ह इधर मास्टर रे, सिहा देथे कहात, अउ सट्ट ले बंद करथे रे। ए, कइसे? का हो गे? तोर आँखी कान नहीं सुनाथे का? अरे हाथी कान नहीं कहा, आँखी कान कथे रे बाबू। या, मैं हमर गरियाबंद जिला में हाथी ढिला हे त देख के रेंगबे कहात रहेंव जी। ए, हे या। वो हाथी ले कथे। हाँ। एक मंतर दूहूँ तो चांटी बन जाही। अरे, एक सोंड़ फटकारही न जाके खपराखोल में गिरबे। मैं हाँ। हाँ जी। नहीं गिरंव। अब काली गणेशपुर में कइसे करत रहे? गणेशपुर में? हौ। बाबू। ओए। गणेशपुर में उहाँ मिले रहिस एक ठन पौवा। खाली खपराखोल नाच पार्टी ला पियईच खवई के सूझे रथे ना। अरे पीबो नहीं तो जीबो कइसे जी? या। जे ह बइगई गुनियई करही बाबू। अच्छा। बिना पौवा के नहीं बने। कुकरी ला पूजबे तो मंतर पे लागथे। या। बोकरा ला पूजबे तो मंतर पे लागथे। अरे बाप रे। त सुन तो, ते कब ले बइगा सीख गेस यार? मैं 26 तारीख ले बइगई करत आत हंव। ते 26 तारीख ले बइगई करत आथस, मैं तो तोला काली छुरा के बजार में मछरी बेचत देखे हंव। अबे! अउ कइसे त? अब बइगई करथंव कथे मछरी बेचइया। तोला गलतफहमी होत होही रे बाबू। कइसे? मैं ह ओसने नहीं हंव। त काय अस जी? मैं ह जात के यादव, लेकिन बइगा मैं ह। या, मतलब यादव बइगा। यादव बइगा। अच्छा, एक काम हे। कइसे? ते जा भरवा मुड़ा। भरवा मुड़ा? हौ, खपराखोल के नाचा होत हे, उहाँ तोर दवई बेचाही। उहाँ बेचाही? हौ। ठीक हे बाबू, तब मैं उहाँ जात हंव। जा, जा, जा। अउ दवई बूटी ला बेचहूँ। ठीक हे। हौ। ये खेलावन। ओए। मैं तो अल्लर हो गेंव रे। कइसे? कोन मोला धक्का दिस रे? कोने धक्का दिस? ओ हमर राम जी भैया घर के ना बुड़गी छेरी हरे। बुड़गी छेरी हरे। कते दहा गिस हे वो हरे? ओहा दुल्ला दहन गिस हे, दुल्ला दहन देख। दुल्ला दहा गिस हे? हौ। अभी मैं खोजत हंव कते डहर गे हे तेला। इहे बुड़गी छेरी हे रे। हैं? ये बुड़गी। हेलो। ते कहाँ हस रे? ते कहाँ हस रे? काबर हस रे ते? देखत हस बेटा तोर बबा के चलन ला। इसनेच मारथे बेटा, जब पाथे तब मारथे रे। काबर नी मारहूं, काबर नी मारहूं? जब मैं मानथों, मोर चुलुक लागथे, त ये देख। काबर नी मारहूं? हाँ, ओतका दिन ले मारे, अब थोरे मारन सकहूं। काबर नी मारे सकहूं? ओतका दिन ले राशन कार्ड तुंहर नामे रही। चौर बजाओ, जतका चौर ल बेच के पी के आओ, तहन मारो। अब कइसे होही त? अब तो राशन कार्ड मोर नाम में बनिस ने डोकरा। चौर बर तो मैं जाहूं। ते जाबे। तुमन चौर ल बेच के पियो, अउ जतका चना अउ नून ल बेच के मैं ह पीहूं। हाँ। आज मैं ह मारहूँ। ये कोन गाँव खेलावन? भरवा मुड़ा। ये भरवा मुड़ा म आज तोला हॉल में मारहूँ। काली तोला मैं सिंगपुर में मारहूँ। परन दिन संभर में मारहूँ। अउ नरक दिन कंडीधेर में मारहूँ। ओकर बाद में मारहूँ। ले, कतक मारहू हले, अभीच मार डारो। मारो। मारो ना। मारे बर मारते डोकरी, लेकिन उद्दे उद्दे नी उठे ना, ये बैरी हाथ। देखा तो दई हो, मद ल पी के आए, अउ पाछू डहर ले हकरास, भकरास, भकरास मारे। अब मारो कहत हों त खेस ले कर दी। ते कब आए हो बे डोकरी? तुमन हा ए भरवा मुड़ा में दवाई बेचे बर आए हो डोकरा। हाँ डोकरी। अउ जतका दवाई ला तो घर में छोड़ डार रहे हो। का दवाई ला छोड़े हो? बेसरम जरी ले आ। बेसरम जरी। उसने बताबे त हमर बइगई चलही। का उसने कथे डोकरा? कइसे कथे? जेकर दिखथे, ओकर बिकथे कथे। तहन ते कइसे करबे? मैं भरवा मुड़ा में सब गली गली में जाके देखा हूँ। का लेबो? दवाई ला। तहन मैं बेचहूँ। तुमन बेचो। चल जाबो तब। ले चलो। चल। ये बेटी, काबर रोत हस यार? काय बताओं दाई, देख ना दाई, रात दिन भका भक, भका भक, भका भक मारते रहिथे दाई। ये बेटी, काय यार? तोला रोज दिन भका भक, भका भक मारथे, हाँ। त एको कन पिराथे नहीं यार? चुप रे। काय दुख ल बताबे दाई? त तोर दुख ल बताबे त तो जानबो यार, नहीं बताबे त कोन जानही बेटी? 10 बछर होगे दाई एकर घर म आए हो। अउ हो ना रे बाई, हो ना रे बाई कहिथे, त कहाँ ले हो आओ? ये बेटी, काय? तोला 10 बछर होगे एकर घर आए। हाँ। अउ तोला हो ना रे बाई, हो ना रे बाई, हो ना रे बाई कथे, त बने भसरंग ले नी हो जाते या? ए, काय? तू ही तोर माँ घर के पोलाबो के रे भाजी? नहीं जा, जा। क्या करे चुप रे? नहीं जा। 10 बछर है ना तू, मोते छुआ पिता किसी चाली दे बाबू। दादागिरी कोर सो। साले में छर्रा। ए बाबा, तू केने गा? ए, मोला सिलिहारी केना नहीं कबे साला। तू मोर बाटे नहीं आबू तो? ए, मैं काय बांटों बे? मैं गाड़ी बांटों बे? बांट, बांट करत हे। बाबा, मैं तोते नहीं कहे बा। ए, तोते तोर दई, अउ मैना तोर बाप, अउ सुई चिरई तोर बहिनी। साला मोला तोते मैना कहाथे। काय बेटा? ईटा केने? वो ईटा पथरा नहीं हो रे बेटा। मैं ईटा पथरा बे, ईटा, ईटा कथा। ईश्वरा मोर कोथा के केंता नहीं पूछबा का? अबे, साला मैं तोर कोथा ल जानो, ना मैं तोर बोर्री ल जानो। ए गो माँ। काय पिला? ये बूढ़ा ओड़िया कथा बुझथे कि नहीं गो? बुझथे रे, गोठियान नहीं जाने बेटा। ओहो। ए बाबू। काय? ते लरिया म गोठियाबे त गोठिया, मैं हम ओड़िया ला नहीं जानो। ओहो। साला ओड़िया। उसने लिखा थे पहली ले। मोला तोता कहाथे, मिट्ठू कहाथे। मैं का जानो तोला नहीं जाने कहिके। साला हम कहाँ से हैं जानते हैं? कहाँ से आए हैं? हम महासेंदूर से आए हैं। ओहो। आ तोर गुरु गाँव कोन गाँव हे? बागबहरा। महासेंदूर अउ बागबहरा। महासेंदूर। वाह, वाह। ए बाबा, काय? ते मोर रस्ता म खड़ा नहीं हो तो, अपने स्त्री पुरुष के बात हे, ते बिल्कुल रस्ता म खड़ा नहीं हो। घुट, घुट, घुट। ए नोनी ला ते कइसे मारत हस? काबर मारत हस तेला पहिली? पहिली बता। ए दे बाबा, 10 साल हो गे ना बिहाव करके लाने हों। 10 साल? हाँ। अब मोला अभी ले लोग लइका जनम करके नहीं दे हे बाबा। अब खाली रात दिन दर्पण देख देख के चेहरा सजात हे। ए डोकरा, 10 साल हो गे लाने कथे या, कुल मिला के कोशिश नहीं करत हे। ए दाई, ते कैसे मोला कोशिश नहीं करे सकत हस? ओकर बर काय नहीं करत हों मैं हा? ओ जिसने कहा तिसने तो गोड़ बर साटी लान देत हों, कनिहा बर करधन लान देत हों, हाथ में चूड़ी लान देत हों। अब काय नहीं करत हों ओकर बर बता? तोर साटी करधन चूड़ी लाने ल थोरे होही बेटा। तो कैसे? कभू तीरथ धाम गे हो? नहीं गे हों। कभू चंदरपुर गे हो? नहीं तो। कभू डॉक्टर देखवाए हो? नहीं। कभी बैगा गुनवा करवाए हो? नहीं करे हन। त का पथरा के लइका होही? है वो। रात हो, तो बैगा गुनिया डॉक्टर वाक्टर करवाहूं तो हो जाही? हो जाही बेटा, देखवाबे सुनवाबे ता तो होही बेटा। मैं कथों तकदीर में होथे रे, ऐसे कहिके गा। तो तोर नजर में कोन बैगा गुनिया है? बैगा कथस बेटा, हमर डोकरा तो अट्टल बैगा रे। तो डोकरा हा गुनिया है? हाँ, गुनिया है, गुनिया। बैगा? काए? ते बैगा? नहीं हों, मैं बधिया चरइया हूँ। रात हो, तो एक ठन बात पूछथों। ते बैगा हो कथस? हाँ। तोला के ठन गांव के मनखे जानथे? के ठन गांव के कथस? पिपरही एदे कर हवे। अक्खा उहाँ के जतका लइका मन ह मोरे देखा सुना करे। अच्छा। तो ये बता। कैसे? तोला तो पिपरही के मन घलोक जानथे, आसपास के सबो जानत होही उसे। सब जानथे। पूरा छुरा क्षेत्र के मन ह। पूरा गरियाबंद जिला जानथे मोला। का नाव से जानथे तोला पहिली बता? मोला? हाँ। अरे बैगा कहत लागे हड़ा बोंदो। अब ते का जानबे रे भोका चोंदो? अच्छा, तोर नाव बैगा हड़ा बोंदो? हड़ा बोंदो। आ तोर नाव का नाव है दाई? मोर नाव बेटा? हाँ, हाँ। मोर नाव तो चंपिड़ी। वाह। एकर नाव बैगा हाड़ा बोंदो, अउ एकर नाव चांपड़ी। ए बाबा। काय? त तेहा असल में बैगा कथस? त तोला कैसे लागत हे? मोला तो विश्वास नहीं आय, ते बैगा ठगत होबे कहा। अरे, उसने ठग जग मैं नहीं करों बाबू, एक मंत्र मारहूं तोर में छा वहां में भड़क। सही कहाथस? हाँ। सुन। देख, काय सत्य ते देखना चाहत हे मोर रे? अगर ते मोर परीक्षा में पास हो गए, तो मैं है ना, तोरे जगह ला दवाई मंदी खवाहूं अउ तोरे जगह ला फुकवाहूं, धरवाहूं। चल ठीक है, ते काय परीक्षा लेना चाहत हस, चल ले। ले चल, ठीक है बाबा। बाबा, ए है का ए? नारियल। एटा नोरिया। चुप बे! साला मोड़िया। एटा नोरिया, ए साला मोड़िया। हाँ, ठीक है बाबा, ठीक है, निकल जाथे कभू कभू। उड़ीसा के आदमी हो ना, थोड़ा थोड़ा निकल जाथे। हाँ। ए नरियर हे बाबा। नरियर हे। अरे नरियर हे तोर मुड़ में फोर, तहर मैं जान डारहूं, असल में तोला छुरा क्षेत्र के बैगा अस कहिके। धर। ए डोकरी। काय डोकरा? तरिया कद हे इहाँ के। कैसे करहू? भागहूँ। भागहू ताही गांव के मन छेक के नहीं मारे तुमन ला? नहीं मारे सके ना, भागहूँ त काला मारही। हाँ, उद्दा छेंकदार ही अतका झन बैठे हे, नहीं देखत। त कैसे करहूँ? फोरो ना, बैगा तो बने बने हो। ते ह तो हमर डोकरा ह बैगा ए। आ तुहिच मन तो कहा दई घर में आया के। कैसे? ये चामतिड़िंग, तोला मैं तो बताओ रे मोर बैगई ला, ई फलाना गांव गे रेहेंव रे, उहाँ देखा सुना करे, त एक झन के एक दर्जन होइस कहा। उसने तो देखा सुना कर रहे हैं वो। त उसने देखथे कि हम बता पारेन दई। ले का होई, कोशिश करके देखथों डोकरी, नहीं तो काकरो सेप्टिक ला देखे रह, खुसरे रहो। हाँ, मेकअप रूम में हावे, सेप्टिक नहीं लागे नहीं। हे माता शेरावाली, आज 12वां दिन हे माँ, आज तोर पूजा करत करत आत हँव। आज अगर तोर सत्य होही, ये भरवा मुड़ा गांव में आके ये नरियर ला शक्ति देवे माँ, फूट जाए। बोल शेरावाली माता की। ए दाई दीदी भैया मन, कम से कम जयकारा म कमी मत करहू, ताकि ये नरियर ला माता आके मुड़ में फोड़ दे। मास्टर, जय बोला दे। बोल दुर्गे मैया की, बोल आदि शक्ति भवानी की, बोल लंबोदर महाराज की जय। ए चंपा। काई? ए, देखे आ तो, देखे आ तो रे, देखे आ तो रे। अरे, मैं बैगा ले अइसने ठकिया बैगा होही कहत हों। मैं पतिया गेंव, मैं जान डारेंव, जानत हस, देखत हस? नरिहर ले वो मुड़ में तुरंत फोर दिस भाई। सही में जी। अरे, कहाँ हे बैगा बाबा, मोला खोज तो। ये डोकरा। कैसे? चलो, ये भरमुड़ा में हमर दवाई हमर दवाई नहीं चले, चल। चलो, आने का चलो, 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 चलो। ए बाबा, तोर पाँव परत हन बाबा। तोर पाँव परत हन बाबा, मोर बनौकी ल बना दे बाबा। अभी तुमन ला होइस विश्वास? हाँ बाबा, होगे, विश्वास होगे। हाँ, चलो, करा, चलो, एकरा। हाँ। डोकरी, ए बेटी। काय बाबा? बने बैठ ना बेटी। देखा बेटी तोर हाथ ला। बेटी, तोर हाथ में नारी हे। अउ हमर बैगा के में बीमारी हे। ये डोकरा, नारी हाथ में नी रही त का मुड़ में रही? सब ला बिगाड़ देबे ते। ये बेटी, ये इधर सीधा सोझ नजर देख। हाँ बाबा। हैं? ये देख। बोला रे, बहनी, बोला रे। बोला बे। ये देख। ए, भाग, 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 भाग। भाग नहीं अबे। ए बाबा, फेंक बाबा, फेंक। बाबा, फेंक। फेंक दो। ये डोकरा जी, फेंको। फेंक दो। फेंक दो। ए बाबा, अरे फेंक ना बाबा। ओती फेंक दो कहत, ओती। एती? फेंक, फेंक। नहीं फेंको, डरा जाही, खुसेर दो। चल खुसेर, चल खुसेर, चल खुसेर। ए बाबा, बात मानथे? सब बात मानथे। कहाँ ले धरे हस? नरसिंहनाथ ले। ओहो। बैठ बेटी, बैठ, बैठ। बेटी। काय बाबा? ये हर का दवाई हे बेटी? वो तो गोंदली हे बेटा। ये तो बेटा। उसने तुमन बेटी कहे तो बेटा का पारे वो चल थू थू। चल। एला कुचर के चुपरबे बेटी। हाँ बाबा। ये ह का दवाई हे बेटी? वो दार बघारे के लहसुन हे डोकरा। ते काबर इसने तपत हो रे मुंडी डोकरी? त दवाई ला बतात हों दाई। दवाई ला बतात हों। एला एक एक कली खाबे बेटी। हाँ बाबा। अब ये ह का दवाई हे बेटी? वो हे आधा कच्चा आधा सूखा मिर्चा हे गा बैगा। एकर नाम हे बेटी चुरचुराए के। बेटी, ओला छोटे छोटे खाए के। हाँ, हमर ओरिया में काय कथे जानथा बाबा? काय कथे बेटा? ईटा के चुरचुराबी कहसन। अरे हाँ, अउ ईटा के टिके टिके खाएबू कहसन ने बेटा। होय गो माँ, होय। अब बेसी खाई दिले? बेसी खाई दिले, पाँच कुती या खियाबू कहसन। एला, एले खाबे। हाँ बाबा। ए बाबा। काय बेटा? मैं तोला उगरे बर छुरा ल छेंक के लाने हों। का होगे? तो रात तो तोला एक ठन बात पूछथों। कैसे? मैं हा मोर घर के बनौती ल बना दिही, हमर मन के बनौती ल बना दिही केहेंव। हाँ, केहे। आ तोला लाने हों। लाने हस बेटा। त ते सब दवाई ल मोर बाई ल दे देबे, त मैं काला खाहूँ? ते खाबे त ते लइका हो जाबे। ए दे बाबा, मोला लइका होय के शौक नहीं हे बाबा, लेकिन मोर ऊपर कहीं कमी होही तो ओकर लिए फूंका झारा कर दे, नहीं तो दवाई फूंक झार देथों बाबू, तहाँ ठीक हो जाहू। अउ तुँहर घर तहाँ बाल बच्चा आही। चल खड़े रहा, खड़े रहा। ये हमर गुरु हे, मैं जिसने कहूँ तिसने कहूँ। हे बेटी। हाँ बाबा, हाँ। अर के। अर के। तता के। ये नांगर फांदे हा तता के कहा। बने कांख के कबे न रे, पुरुख ले कहि देथस। अरे ठीक हे बबा, कहूँ चल। अर के। अर के। भर के। भर के। वो लइका। वो लइका। पर के। ए बबा। ए बबा, तैं कइसे इसने कहे? आय, नौ-नौ महीना ले हमन पेट में रखथन, हमर लइका कइसे पर के हो जाही? तो सही सही बता दे। भगवान ह तुंहर घर बेटा दे दिस तब? हमर घर के। अउ बेटी दे दिस तब? बहू घर के। त तोर बेटा संग बिहाव करबे। ए बबा, मैं तोला कहीं नहीं कहाथों, का मतलब तैं अनाप शनाप गोठियाबे का? तैं कइसे पर घर के कहे बता? बाबू, हाँ? बेटी आगे, हाँ। छोटे ले बड़े कर दे, हाँ। शादी कर दे, हाँ। त तोर घर में रही के दूसर घर में रही? हाँ हो रे भैया, दूसरे घर में देथे बबा। त वो दूसर घर के होइस के नहीं, पर के? पराए घर के बबा। ये दाई माई मन घला उसने हे। हाँ बबा, हाँ। यहू मन आहे, पर घर से आहे। हाँ। तो बेटा जाथा घर के, हाँ। अउ बेटी जाथा पर। पर के बबा। सही बात हे बबा, मैं तोर बात ला गलत समझत रहेंव, एकर ले मैं माफी चाहत हूँ। सुन ना बबा, तैं हमला सुंदर घर ले कर ले, फूंक झार दे हस, दवाई मानी दे हस। अब एकर लिए ना, तैं ह बता कि तोर दान दक्षिणा का हे तेला। बाबू, हाँ। तैं उड़ीसा रथस। हाँ बबा। अउ मैं छत्तीसगढ़ रथों। हाँ। एक ठे संबलपुरी तैं सुना देबे। हाँ। तहन मैं दान पुण्य नहीं लेगों बेटा। सही कथस बबा? हाँ, मैं सही कहत हूँ। रह तो डोकरी ल पूछन दे। हाँ। कइसे दाई? काय बेटा? अब डोकरा बबा ह कथे, दान पुण्य नी लेगन बेटा, एक ठन संबलपुरी गीत सुना दे कहाथे। बने त कहाथे बेटा। अब देख, पाछू चल के ओकर आगू जाके लिटिल धर के नहीं। ए, हमन कभू नहीं होन उसने झगड़ा लड़ाई बेटा। आय? हमन कभू झगड़ा लड़ाई नहीं होन। कहाथस? तब बेटा। ले ठीक हे, तुमन परछी म बइठो, मैं तुंहर मन बर व्यवस्था करत हूँ। ए चंपा। काई? ए, सुनत हस का? का होगे? अरे यार, 10-10 साल होगे हमन ला, रात दिन झगरा घारी होवत रथन, है ना? तही छत करथस। तो ए दे, आज बैगा बाबा मन ह आके हमर घर ला मस्त फूंक झार दिन हे, तोला फूंकिस हे, मोला फूंकिस हे, तोला दवाई दिस हे, अउ महू ला दवाई दिस हे। वो तो सही है ना? बात जी। तो अरे ना जाने हो सकथे एक साल के अंतर्गत में हमर घर में बाल बच्चा आगे तब। हाँ। कतका खुशी के बात है नहीं? हाँ। तो बैगा बाबा मन ला कथों, ए दे बाबा, हमर घर ला तुमन बना देव सुंदर अकन ले, तो का का दान पुण्य दक्षिणा कतक कतक लेगहू, अइसे कथों, दान पुण्य नहीं लेगन बेटा, तैं सुंदर अकन ले हमला संबलपुरी गीत एक ठे सुना दे, ओतके में हमर दिल खुश हो जाही, अइसे कहिथे। हैं? बने ला तो कहाथे, का होइस? बने कहाथे? तब? एक बात हे लेकिन। काय बात हो? डोकरी डोकरा मन परछी में बइठे हे। हाँ। हमन दोनों झन कुरिया में हन, दोनों झन बात करत हन। तब? एक बात कहूँ तो नाराज नहीं होस तो? मैं काबर नाराज हूँ भाई? नाराज नहीं होस ना? हाँ, हाँ। सुनत हस? काई? एक ठन चुम्मा दे ना रानी। टार्जी लाज। ये डोकरा। ओकरे पाय के मैं कथों डोकरा। कइसे कथस? छोटे ला खीला कथे अउ बड़े ला सुम्मा। कहा तो ही। छोटे ला खीला कथे अउ बड़े ला सुम्मा। अब वो टूरी टूरा घर भीतरी काय करत हे ना, काय डोकरा? हम नहीं जानत हन। तेकर ले देव ना मोला एक चुम्मा। ओकरे पाय कथों डोकरा। काय कथस? बीड़ी पियो, गांजा पियो, अउ पियो हुक्का। कइसे कहे? बीड़ी पियो, गांजा पियो, अउ पियो हुक्का। अउ जाड़ ह थोक थोक बढ़त हे डोकरा। बढ़त हे। तेकर ले चलो ना लखड़ी जाबो बेसरम भूतका। ओ पाय के महूँ कथों डोकरी। काय कथस? टेंगना कोतरी जतको खा ले। खा ले। मांजा हवे मोंगरी मा। हाँ, अब ये जंगल के कोड़े दवई ह नी लहत हे डोकरा। तेकर ले चलो ना दवई कोड़े जाबो डोंगरी मा। चंपा। काई? अरे यार, एक तो चुम्मा के तो बात हे यार, काबर डरात हस? चल भाई, रहन दे। ए, सुन ना। काई? अरे आ ना एती। सुनत हस? का होगे? अरे दिल दे दे तो तेला गोरी। अरे दिल दे दे तो तेला गोरी। हमर सब तो सारी बनानो है। अरे दिल दे दे तो तेला गोरी। हमर सब तो सारी बनानो। गोटे चुम्मा, आलो चुम्मा, हे गोटे चुम्मा, जा रे। ए दिल दीवाना। कइसे डोकरा? बने झोंकही कि मैं कूदत हँव त अउ तरी डहर चपकथों दई। मैं ह मस्त नाचत हँव अउ मोरे ऊपर कूदते रहे अभी। त मोर डहन चेत नइ करते। ये डोकरी। ओए। सुन तो, एती आ। मान लो जाए कर घर बाल बच्चा आ जाही, अउ हमन ला छट्ठी के निमंत्रण दिही। हाँ, त नेवतही दई। त काय लानबो? हाँ, तुम्हर बिचार या काय लानहू ते। अरे, ओकर बर छट्ठी में काय लानथे? चड्डी, कुर्ता, सूटर लानथे। चलो, तुमन चड्डी, कुर्ता, सूटर लान दुहू, अउ मैं ओकर खाए के लान दुहूँ या। खाए के काय लानबे वो? बाबा जी के ठुल्लू। दाई। काय बेटा? बब्बा, बब्बा, मैं संसार में इसने बैगा नहीं देखे रहेंव दाई। उसने बैगा कहाँ पाबे रे बेटा? अट्टल बैगा रे, एक महीना ले हरेली भर सिखोए हँव बेटा ओला। सिखोए हस? त बेटा। तब तो नरिहर ला मुड़ में फोर डारिस हो। ए, नरिहर ला कथस रे बेटा, ओला मुड़ में थोरे फोरिस रे। का में फोरिस हे? ओला तो पहिली ले सील में कुचर के आने रिहिस रे। कइसे कथस हो? मैं हा तुमन ला विश्वास करके तुँहर मन जगह ले दवाई मांदी खात हों, फुकवात हों, झरवात हों। अउ ते कथस नरिहर ला सील में कुचर के लानिस हे कहिके। बेटा भले नरिहर ला सील में कुचरे रे, हमर दवाई ह जंगल के कोड़े बेटा, बिल्कुल होही रे। बने लहाही तो देख। एकदम लहाही बेटा। लेकिन पक्का होही तो? पक्का, पक्का कथस बेटा, पक्का होही कथे ते पक्का कथस रे। थोड़ा ओड़िया हो दाई, काय करहूँ, ओड़िया परान खींचथे। हाँ, हाँ बेटा ले। पक्का होही? होही, होही बेटा। होही ना? हाँ। काय होही? हाँ, सुरा पीला होही। का होही कथे? ए दे दाई, सुरा पीला कइसे होही? मनखे ह मनखे जनम तो दिही। त मनखे दिही बेटा। लेकिन होही ना? हाँ, होही। पक्का? पक्का होही बेटा। कड़की होही? हाथी असन। कड़का होही कथे, जतका बड़ भगवान दिही, ओतका बड़ होही। ए दाई, तोर संग नी सकंव, लेकिन एक बात हे। काय बात हे बेटा? तुमन सारी दुनिया ला दवाई बूटी बांटत हो। हाँ, बेचथन बेटा। अउ मैं तोला देखथों कले कनी कइसे सरघुस सरघुस लागत हे वो। कइसे? कइसे बताओं? दुनिया ला दवाई देथस, नहीं का? हाँ बेटा। तो ये देख कइसे चंदन मुंडिल हो गे। एला कथस बेटा। हाँ? एकर बड़े बड़ बूता हे रे बेटा। कइसे? इंदिरा गांधी अउ मैं दूनों झन सहेली रहेन बेटा। सहेली रहे? त बेटा। त कइसे हो गे? त विदेश के मन हमर भारत में आक्रमण करिन बेटा। हाँ, अउ? त जब्बर गोला ला भारत में लेके गिराबो किहिन। कोन हा? विदेश के मन। हाँ, हाँ, हाँ। त इंदिरा गांधी मोर करा रोत रोत आइस बेटा। काबर वो? देख तो दीदी, अब ये भारत ला बचाना तोरेच ऊपर हे। अच्छा। त मोरो सहेली रे, कहिके महूँ ल कल्लई लागिस बेटा। हाँ, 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 हाँ। त मैं अंगना में निकल के बइठ गेंव रे। अंगना में बइठ गे? तब बेटा। अउ दुआर में? दुआर में। हाँ, तब? तब विदेश के मन बड़े जान गोला ला गिराइन। बड़ जान गोला ला गिराइन। गिराइन बेटा। हाँ। त वो गोला ला, हाँ, मोर मुड़ में झोंकेंव रे, त ये सब्बो ह जर गे हे बेटा। बप्पा, बड़ भारी बइगा हो, बइगइन तुमन हा। त बेटा। ले तो जात हस दाई। अब जाबो नहीं तुंहर घर थोरे। ले तो दाई, हमर घर लोग लइका आ जाही, तोर छट्ठी बर नेवतहूँ। हाँ, बिल्कुल नेवतहूँ बेटा, अबोर हमर रे। तोर डेरा कति करा हे? हमर डेरा? हाँ। टार दाई, हमर घर ले आथन, डेरा नहीं रहन दाई हमन। तोर घर में रथो? हाँ। मैं डेरा वेरा वाला होही का, का? हमन डेरा वाला नहीं हो। हाँ, ले जात हस ना? ले जा, हैं? हाँ, ले, ठीक हे बेटा। हाँ, ले दाई, जा। ले आबे दाई। दाई, जात हस? ले टाटा, टाटा। ले दाई, जा, हैं? ए चंपा। आई। अरे सुन ना यार। का होगे? अरे अतका बेरा के मैं तोला देखत जात हूँ। अब डोकरी डोकरा मन हावे कहिके तें लजात हस। अब तो घर में कोई नहीं हे। हाँ ता? लेकिन मान ले एक बार मोर कहना ला। मैं? हाँ? नहीं मानों, जा। काबर नहीं मानत, जा? अरे मान जा। नहीं मानों। अरे कैसे नहीं मानबे? गोटे चुम्मा दे रे। अउ चाही। हाँ। गोटे चुम्मा दे रे, दिल दीवाना हे रे। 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 आओ, आओ, ये तो होइस एक झलकी।